रात्रि अध्यक्ष राजी पड़हा बेल और पारा पड़हा ता जितना भी सहयोगी पदाधिकारीगण और मूली पड़हा बेल दीवान और तमाम मूली पड़हा ता पदाधिकारीगण और मई पद्दा अतका पड़हा ता तमाम पदाधिकारीगण, इन्ना नाम बाबा भिखराम भगत गही जयंती समारोह नू बरचका रअदत। एन तहे दिल ती होरमारिन जय धर्म नंदन, स्वागत नंदन और एन बआ बेद्दन कि नाम समाज बअदत, लेकिन समाज एन्दरा हिके, समाज ही रूपरेखा एन्दरा हिके, अदिन नाम बलदत, अदिन अख़ना की जरूरी रई। और इन्ना अगर समाज पड़हा व्यवस्था होरमर अगर अख़ना होले नम्है ख़ोंड़हा दो तीन ठो मा मनो पहें, लेकिन नम्है आलर, नम्है जो संवैधानिक व्यवस्था रई, अदिन बलनर और ढिबा जब बग्गे मनी काली होले आर अदिन ओथरआ गे भोकड़ो बेद्दनर। तो अन्नेम इसन नम्है मझी नू काम चलरआ लगी। इन्ना नाम जो नम्है पारंपरिक व्यवस्था जे रई पड़हा, इदिन अख़ना की जरूरी नमा गे रई। जब पारंपरिक व्यवस्था पड़हा जब नाम अख़ोत, तो निश्चित रई नम्है समाज ही जितने भी जे कुरीति रई, आद धीरे-धीरे खतम मनो कालो, मुंजरो कालो, और नाम नम्है समाज नना गे बढ़ाबआ ओंगोत। जब तक नम्है कुरीति जे रई, नम्है जे टीका टिप्पणी जे रई, अदिन नाम नन्ते रओत, तो नाम आगे बढ़रआ पोल्लोत। होरमिन ती पहले नीम पैरी चोदर, तो अपन चालिन एरदर। दोसरा भी चालिन तो एरना मा कादर। तो होरमिन ती पहले नमा गे नम्है समाजन नन्नर एन्देर ननानर, आर नमन एन्देर ननोर, अदिन एरना की जरूरत मल्ला। जब तक नाम नम्है समाजन सुधार ही बात मा ननोत, अदिन आगे बढ़ाबअना ही बात मा ननोत, अदी गही जो कुरीति रई अदिन मल अम्बोत तो नाम मल रओत। इन्ना नम्है जे संख्या रई, और ई संख्या जे रई इन्ना नम्है घटरते काला लगी, एन्देर गे अदिन अख़ना की जरूरी रई। इन्ना नीम एरा जब शुरू ती जब जनगणना मंजा, और ये जनगणना नाम एरा लगत मा हने एरिया अन्नु नम्है जनसंख्या काफी रहचा, 45-47% नम्है आदिवासिर की जनसंख्या रहचा। लेकिन इन्ना नम्है जनसंख्या घटरते चइल काला लगी। और इन्ना घटरा की